हाँ ना भैया। महेश्वरी जी अपने बाटा बाटा के बिरोनियों को रेजर पत्ती से कटवा रही थी। वीडियो चालू करे तो एकदम ले लेन बनाओ ना। ओ, मैं ब्यूटी पार्लर को रही थी, वो क्या है, मेरी बाटे बाटे की जो बिरोनी है ना, वो एकदम से बग बग से जाग गई है। लेन लेन बनाओ ना, लेन बना ना। ते एकदम काला वाला लिपस्टिक मत लगाया कर नोनी, काला वाला अच्छा नहीं लगे। अच्छा नहीं लगे, तोर ले बने करिया करिया दिखथे। त ओकर ले बढ़िया कोयला ल चुपर लेते। तो ये लोग बस में एकदम खुसर के ना चुप्पे चुप्पे बनाबो, अइसे कहाथे। महेश्वरी के आधा हो गए, ओकर बिरोनी है यार। काम अधूरा हो गया है, हमारा कैमरा चालू हो गया तो इन लोग शर्मा गए हैं। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर कार्यक्रम है हमर दईहान के जस्ट डुप्लीकेट गांव सुकुल दईहान में संगवारी हो। आप सब झन ला झारा झारा नेवता है। जब तक आप वीडियो देखो तब तक तो वो कार्यक्रम ला मन उरका डर रहो। ये जो लड़की है वो सफर की तैयारी के लिए पूरा पानी वानी की व्यवस्था कर रही है। क्या नाम है गुड़िया तोर? ये एकता, एकता जी यहाँ पे पानी सकेल रही है। और इधर पे ये टूरा जो है अपने ये खरबूसरा वाले चुंदी में फूल को सजा रहे हैं विकास। और विकास हमेशा हमन ला चमकात हे कि कुछ कोई होही ना तो मैं तो बस में चघन नहीं देऊँ, क्योंकि विकास बस मेरा है, अइसे कथे। तो ये विकास बस के मालिक रही है। अब देखते हैं यहाँ पे इधर। और ये इधर देखो, ये लोग भी पूरा तैयारी कर रहे हैं। और इधर ये लड़कियां भी बहुत अच्छे, बुरी तरह से तैयार हो चुकी है। और हमारे चंपा दीदी जी भी तैयार हो गई है। और यहाँ पे देखो, ये आगी कस बर रही है और सबको हाय हेलो कर रही है। बहुत डिंगहीन टूरी है ये। और ये सेकंड नंबर के डिंगहीन है। और ये सबसे सीधी सादी बेचारी, ये सीधी सादी डिंगहीन है ये। और ये इतना डिंगहीन है कि एकदम डेंगू वायरस इसी से जनरेट हुआ है। और हमारे बाकी डिंगहीन लोग नहीं पहुंचे हैं अभी। तो इस प्रकार से बताए हो गुरुदेव आप। हाँ, बस इसी करके गाइडेंस दे लगथे समय के हिसाब से। ये टिकटॉक की बीमारी। अब बंजारे कुदी राजश्री खोजे गे रिसे। अभी कुछ देखथन संगवारी हो, कुदी का भीड़ लगे हुए है। अभी एक टीम का देखत हो? एकदम लड़की टाइप के ये रथे, गायिका। अरे दादा रे, मन दुर्रे बंजारी नाचा के फैन। ए लड़की लोग इधर देखो, ये मन पूरा दुर्रे बंजारी राधा कृष्णा नाचा के फैन हरे। अब ऐसे वैसे का, ऐसे वैसे का, ऐसे वाला लगा रिसे। वो सोनू भाई हरे भी दिखते हैं। हाँ, सोनू भाई हरे। हाँ। तो हमर लोग रहे नहीं, पूरा लड़की मन हा दुर्रे बंजारी नाचा के बहुत बड़े फैन हरे। अबे कुछ डुग्गू बिकट झुलना झुलाथे। ए टूरी तो झाल मूछ ले मुड़ के तो चीज करत रथे। अउ टूरा टूरा सीट में बैठे बर मरत रथे। तुंहर सीट में नहीं बैठा, टूरी सीट में। डुग्गू देखा था। डुग्गू। मैं खुदे नहीं गे रहा हूँ, मैं तो खुदे गुटखा मांगे गे रहा हूँ। बड़ा तल नहीं समझ बर रहे। पीपर रुख में मंजन कसे रथे, सब समझथन। हाँ, हम सब समझथन। एक झन हवे कोती, एक झन हाथे कोती, ओ दे, ओ टूरी। ए, वो इतने ढाई ढाई निकालथे। सब समझथन, मन कैसे नहीं समझबो, सब समझथन। तैसे टूरी, ताला ताला बताथे अपन दूसरा। ए, तेला तैसे बता हंसो। कुछ नहीं बताइस ना। खुदे कुछ नहीं बताइस का, त कैसे हंसिस त? तो जानते जानते कबे तो हंसी नहीं। कहीं अंते तंते कहा तो मैं? तो का के हंस, बोल तो। वाह दे, मो कपड़ा के चैन लगाई त गीत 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 हंसत हे। जानो मानो कोनो। तीर लगा टूरी, गरमा से कहा तिहा ले, मोर स्वेटर के चैन ला। अंते तंते कथे अपन। अपन अंते तंते कहा थे हो। देख बेटे। तो ये संगवारी हो, हमर आगमन हो चुके हे गांव सुकुल दईहान में, अउ पुचर्री मन फेर आगुच में आ गए हे। जलन कवर हो देखे तो। ये पुचर्री मन आगुच आगुच में आथे, मैं वीडियो बनात हों तहाने। तो ये दे संगवारी हो, सब के सब ये दे आ गए हे, बाकी मन पहिली ले उतर गए हे। अब मैं भी उतरता हूँ। ये हरे हमर आज के मंच, यहाँ हमन ला कार्यक्रम देना है संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन आ गए हन ये का कथे, सुकुल दईहान में, और हमर साथ में हमर से मिले बर आए अपना राजकुमार भाई जी, ये जो है जय जोहार। राजनांदगांव से आया है। चलो मैं अपने टीम के लोगों से इंट्रोड्यूस कराता हूँ। तो ये है, देखो इधर देखो, ये है दशरथ नीलमरकल जी। भैया, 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 पाँव परत गा। सोनू भाई। एक कॉमेडी करता है बहुत। हाँ, और हाँ। आइए हम मिलाते हैं आपको। हमारे ये गाना लगा देगा पापा पटेल, ये वैभव पटेल। भाई, भाई। ये वैभव पटेल जी अभी इंस्टाग्राम में बहुत छाया हुआ है। हाँ, और उसके बाद आइए, आपको मिलाते हैं, ये हमारे धाम दूसर हाँ, वही राजू भाई। घटोत्कच महाराज, जिसको हम प्यार से हम पुरुषोत्तम मानिकपुरी जी कहते हैं। जी, जी। धन्यवाद भाई। और ये हमारे टीम में ओनली मधुरसियम गुदुम बजाए बर आथे। गुदुम बजाए बर। और वो गुदुम बजाथे ना, ओकरे चला 2000 पेमेंट मिलथे। और ये, अबे सॉरी, अब ये इसको मिलिए, ये हमारे टीम का सबसे डींगहा टूरा है। मिल, मिल। कौन है तू? अरविंद बसु। एला बिना पेमेंट के लाथे का? अच्छा, हाँ, ये बिना पेमेंट वाले हरे। हाँ। मोला इतना पेमेंट देथे कि मैं पेट्रोल नहीं डला सकूं, नाश्ता नहीं कर सकूं। मारे करना बे। तोर साथ गलत होथे। तोर साथ गलत होथे। हाँ। तो सब, अच्छा, ये हमारा लाइटमैन, ये दे, इसको मिलो। अरे, ये हमारा लाइटमैन भाई है। भाई, भाई, भाई। इसको मैं प्यार से तोरन कहता हूँ, लेकिन इसका नाम पप्पू है। अच्छा। एकर बड़े भाई का नाम तोरन है। बड़े वाले भूत आ रहे। तो संगवारी हो, हमर से मिले बर आए, का नाम है भैया आपके? रामा मालेकर। कहाँ से हो? सुकुल ध्यान। अच्छा, आप अपन बारे में बताओ ना भैया। मैं भाई फौजी आदमी हूँ। हाँ। मैं जम्मू कश्मीर में मोर ड्यूटी है। हाँ, हाँ। कोमल भैया से मिले बर आंव खास करके एकदम। हाँ, आप हमार वीडियो देखते हो भैया? हाँ, हाँ भैया। हाँ, बहुत बढ़िया लगता भैया जब आप कोई साथ पढ़े। अच्छा, और देखो संगवारी हो, हमर मन से मिले बर कौन आए आज हमर वीडियो में। काशी भैया जी आए, मैडम जी आए और मैडम जी भी आए। आज सुकुल दईहान में मोर गीता भाभी और घासी भाई दोनों आहे, यानी कि दईहान दईहान के मित्रता जोड़े बर। हाँ। ऑल the best भाभी ला, और हमेशा जियो फले और एकदम दोनों आहे पुतो फले। हाँ। तो संगवारी हो, आज सुकुल दईहान में हमर संगवारी मन हमर मन से मिले बर आहे और यहाँ पे, हाँ, खपरी कला से सुकुल दईहान में हमर मन से विशेष मिले बर आहे संगवारी मन ह। भाई मन के कार्यक्रम देख के बहुत जबरदस्त लगिस हे, एक नंबर कार्यक्रम है। आप भी देखो, फॉलो करो, लाइक करो, सब्सक्राइब करो। ये दे कार्यक्रम चालू हो गए, ये बे कचकिच कचकिच भीड़ लग गए संगवारी हो। और केवल दास भी हमारे साथ में आए हुए हैं। जल्दी निकलो, जल्दी निकलो। अरे जा दास, अरे नहीं। पप्पू भैया, ए पप्पू भैया, पप्पू भैया, क्या बात है, क्या बात है। एक गाना अउ कहाँ थे भैया बनाए? मित्र। एक गाना, एक गाना। प्लीज, सबसे पहले तो दे दो ना तो, दे दो ना तो। अरे, जो गाना गा ले, जो गाना गा ले, वही गाना और बोल दे। त तेहा कैसे करत हस दशरथ भैया? दशरथ। फेशियल करा, फेशियल। मतलब, ब्यूटी पार्लर में खुद खोले हूँ, मैं खुद मसाज करत हूँ, गिरहिक मन नहीं आए। हाँ। मैं हाँ दिन भर करत रहत हूँ मसाज ला। बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया है। हाँ। अबे खुद मन मसाज कर रहे हो? चालू है, चालू है। चालू है? हाँ। ले, ले, निकाल दो। निकाल दो। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। अतिक दिन तक के, अतिक सीमा तक के। अतिक सुबह तक के मैं कभी कार्यक्रम नहीं दे हों, मगर सुकुल दईहान, एक भाई और बहन, एक दोस्त और यार, एक प्रेम और व्यवहार के नाम से इतना सुबह तक के कार्यक्रम दे हों। आदरणीय महोदय जी। अउ तोला झूलना झुलाहूं साथे। तोला झूलना झुलाहूं। तो कार्यक्रम समाप्त हो गे हे। अब बड़ दिन के बाद आज तामेश के दर्शन होए हे। तीन चार ठन कार्यक्रम में राकेश आत रिहिस हे तबला बजाए बर। का बात हे तामेश, बताओ, का हे बताओ, काबर आप इसने एब्सेंट करत रहे हो? तबियत डाउन रहिस हे। हाँ। और थोड़ा सा भागवत कथा में रहे यार। हाँ, हाँ, हाँ। तेकर कारण से मैं छुट्टी मांगे तो थोड़ा वो छुट्टी मांगे रहे यार, कहाँ छुट्टी मांगे रहे यार? तो आप इस प्रकार के थोड़ा से नहीं, नहीं, अब नहीं होए, वो कहा थोड़ा सा बिजी ध्यान रहा, तबियत भी डाउन रहिस हे। क्या हमारे पब्लिक लोग ना कमेंट करते हैं, कैसे तामेश भाई नहीं आ रहे हैं ऐसे करके। भैया हो, अब पर अब आपको बहुत मिस करते हैं, आपको बहुत प्यार करते हैं पब्लिक लोग। धन्यवाद भैया। अब कंटिन्यू हो भैया, अब हर वीडियो में देखो कोमल भाई के चैनल में। हाँ। और बिल्कुल लाइक सब्सक्राइब करूँ कोमल भाई के चैनल ला। और ठीक है, धन्यवाद। हाँ, ठीक। हाँ यार, तो का हो गया भैया, का हो गया? सोनू भैया के सुबह सुबह ले मूड खराब काबर करत हो? जो हो गए, हो गए भाई। त काबर मूड खराब होथे? Mind fresh. हाँ, पापा पटेल जी, आप क्या बोल रहे थे? अरे, नया लुक, नया लुक। Oh my God! नया। क्या बात है, क्या बात है। मैं बतात हूँ। ये प्लाट ला देखा, ये प्लाट ला देखा। अब एकर सच्चाई मैं बतात हूँ। सुन ना मित्र, एकर सच्चाई मैं बतात हूँ। हाँ। हमन गेन सैलून में। हाँ, हाँ, हाँ। अब सैलून में टंगे रहिस हे फोटो। फोटो। हाँ, हाँ, हाँ। हाँ। डेमो। हाँ। तब गीस, अब एकर आदत हे मजाक करे के। ए प्लाट, ए प्लाट ले, ताकि इखरो मन के एक्सप्रेशन दिखे। त हर जगह मजाक ह काम नहीं आए। हाँ, हाँ। अब ए बेचारा गीस, भैया, अइसन वाले कटवाबो, अइसे कथे, वइसने चंदका ले ले रहा है। फोटो हा। और ही जैसे किनारे किनारे से मराए वाले। हाँ। चीरा मराए वाले। हाँ, हाँ। अब वो सैलून वाले ह, नहीं जानन पाइस। हाँ। अब बैठिस हे, अब मैं केहें, ज्यादा छोटे मत कर यार, नहीं जचे ला। हाँ, हाँ। थोड़ा बड़े असन रखबे त का ढोलक वोलक बजाथे त अच्छा लगथे। हाँ, हालथे त। धरिस ट्रिमर ला, अब ओला देखिस, डेमो ला, अब घर, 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 घर रिंगा दिस एक साइड ला। अउ एकरा बघवा कोकने वाले डिजाइन काबर नइ करवास? नहीं करवाओ, खराब दिखे। मैं कहता, हो गए भाई, अतकी हो गए तो हो गए, रहन दे, बाकी लगा। तो आपको कैसा लगा जब इस प्रकार से सर, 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 सर? पहले नमक का पूछत रहिस हे, कैसे करो यार? मैं क्या, घर के खेती है। बेचारा एको शब्द नहीं बोल सकत रहिस हे। वो काटा थे, काटन दे का है। मैं बोले, "अरे यार, गड़बड़, अरे यार, गड़बड़ कर देस यार, ऐसा नहीं काटना रहिस हे क्या?" ये चीज भैया। बेचारा वैभव के साथ में हमेशा शोषण हो जाता है। ठीक है यार, आज के जो फैशन है ना, ठीक है ना। हाँ, फैशन है भाई। बोलो नहीं, ऐसे ठीक है, ठीक है। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। तो कुछ बोल ना कुछ। बोलो। चार समाज में कुछ राय रख सकता, चार समाज में। चंदा दू मोर बाल के। बाल के चंदा। कार्यक्रम होइस ना भैया। चंदा नहीं दे, सूरज दे दे, बहुत जरा दे। कोरोना वोरोना के नाम से कोई कार्यक्रम भी नहीं होत रहिस ना। आज के हमारे लांसर। अच्छा, बोलिए, दो शब्द बोलिए। कुछ नहीं बोल सको अभी। काबर नहीं बोल सकत जी? का बोलूं जी, गाड़ी चलाहूं। ड्राइवर भैया तो आहे का जी? वहाँ दे ड्राइवर भैया। कौन ड्राइवर है? चल, चल, दो शब्द बोलिए। दो शब्द, दो शब्द, दो शब्द, दो शब्द, दो शब्द, दो शब्द। दईहान में खाए के बाद में ये दे हमन हा डोंगरगढ़ में हमन हा नाश्ता पानी कर रहे हैं, बाकी मन हा सब चढ़ गे बस में। अभी हमन हा जाबो, कौन कहाँ जाबो तो सब ये बता दो फट ले। पीपर खार बोर तालाब। पीपर खार बोर तालाब जाबो संगवारी हो, तो चलो उनसे पीपर खार बोर तालाब में मिलथन संगवारी हो।